संगवारी हो, हमन भी आहन ना गुनगुन, हमन भी आहन। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हरों मालती निषाद अउ आप सबके स्वागत हे हमर यूट्यूब चैनल मालती निषाद सीजी में। संगवारी हो, आज हरे दुर्गा अष्टमी, त आप जम्मो झन ला अष्टमी के गाड़ा गाड़ा बधाई हे। अउ संगवारी हो, आप मन सोचत रहे होहू कि दीदी इतना दिन ले व्लॉग काबर नहीं डालत कहिके, है नी, शॉर्ट्स बस डालत रहे हों। अभी मैं ह व्लॉग डालबे नहीं करत रहे हों, काबर कि मैं ह रहे हवों घर से बाहर। अउ आज एक दिन बर आए हों संगवारी हो, है ना, कार्यक्रम में रहे हों। 23 तारीख से पूरा 29 तारीख तक मैं ह घर से बाहर रहे हों। आज हरे 30 तारीख, तो 30 तारीख के मैं ह, चलो, आज कार्यक्रम नहीं रहिसे तो घर के भी सुध हे संगवारी हो। त आज माता रानी के बुलावा रहिस ना घर में, त मैं आ हों, काबर कि घर ल मैं बहुत ज़्यादा मिस करथों। मैं कहीं भी जाऊँ, है ना, मैं चाहे कहीं भी रहूँ, मैं घर ल बहुत ज़्यादा मिस करथों। तो मैं सोचे हूँ कि चलो आज घर जाया जाए कहिके, आज दिन भर मोर सुतई बुता चले संगवारी हो, अभी भी सुतहूँ मैं। अउ ना अभी संझा के बेरा हो गे हवय, अभी ना ओती पूजा होत, दुर्गा पूजा मतलब हवन होत हवे। त संगवारी हो, आज रहूँ मैं हा, ओकर बाद ना कल से फिर कंटिन्यू हमर प्रोग्राम हवय, तो ओकर सेती मैं हा व्लॉग नहीं बना पात रहे हों, है ना। अउ शायद अभी एक हफ्ता तक अउ शायदे ही बनही व्लॉग। तो संगवारी हो, अभी ना दुर्गा पूजा होथे अउ हमर गांव में अष्टमी ला बहुत ज़्यादा अच्छा से मनाथे, मतलब सब गांव में मनाथे, लेकिन हमर गांव के बात ही अलग हे संगवारी हो, है ना। मतलब पूरा ना अभी सेवा के साथ नौ कन्या मन ला आही लेगे बर, तो ओ दृश्य ला आप मन ला दिखाहूँ। अभी तो खैर ओकर बर थोड़ा से समय हवय, है ना। अभी ओती मंत्र वंत्र पढ़त हवय, माँ मन चल दे हवय देखे बर। अउ एती संगवारी हो, अभी मैं घर में नहीं रहे हों ना, त भाभी हा एकदम मस्त मस्त पैरदान बनाए हवे। चलो मैं आप मन ला दिखात हूँ। ए दे देखो, दिखा, एला ते बना हस? अउ एला भाभी बना हे। देखो, मैं नहीं रहे हों ना संगवारी हो, त मन मस्त आठ ठन। अरे दाद रे संगवारी हो, आप मन भी ना, आप मन ला भी बनवाना रही ना, त संपर्क करहू एकर मन से। एक दिन में बन जाथे नया। अउ एला ना नॉर्मल सूजी सूत में सिले हे, सुई धागा में सिलाई करे हे संगवारी हो, एकदम मस्त दिखत, देख सकत हो। एकदम मस्त दिखत या। अब एक झन ना सियनही ना तहुक सीखोहन। हाँ। मतलब गाँथ डरे हे, एक ठन बना के। हो कंटिन्यू ना अभी जगई जगई होए हावे, पूरा एक हफ्ता ले मैं जगे हावों, है ना। त आज मैं घर में आ हों ना संगवारी हो, त इतना ज्यादा नींद परिस हावे, अउ अभी भी मैं हा सुतहूँ। चलो अभी एक आध घंटा सुत लेथन, ओकर बाद जब ना सेवा वाला आही तब ओकर बाद उठहूँ, तहन आप मन ला हमर गांव के दुर्गा माता के दर्शन कराहूँ संगवारी हो, है ना। ए साल के दुर्गा माता के दर्शन आप मन ला कराएच नहीं हों, काबर कि दूसरा दिन से, है ना, दुर्गा माता जैसे ही विराजमान होइस हे, तो दूसरा दिन से मैं हम बाहर चले गे रहे हों, ओकर सेती दुर्गा माता ला नहीं दिखा रहे हों। तो चलो संगवारी हो, आप मन ला पूरा हमर गांव के आज के नजारा ले दिखाबो। आज के पूजा पाठ, पूजा पाठ तो होवत, खैर पूजा पाठ में मैं शामिल नहीं हो पाऊँ, नौकन्या भोज आप मन ला देखे बर मिलही, बने रहो। ए संगवारी हो, देखो हमर पड़ोसिन भौजी घलो आगे हवे। ते नी बना हस का या इसने वाला? ते सूजा वाला बना हस का या? ए सूजा वाला एकर कतका दिन के धरे हे संगवारी हो, वो पैरदान ला। बन गया, कंप्लीट हो गया लाल वाला? वो दिन सिला था। वाह। मस्त। तो ये सरल है ना, तो सिले बर वो ना कंझट लागत हे का, त मैं किथा देनी काट के रखबे, मोरो ला मैं सिल दूहूँ। एकदम मस्त दिखत या, लेकिन एकदम कुरुसिया वाला तो ठीके छे। हाँ, ए हा। कुरुसिया वाला मो दादा। अब ना, एहू बात है, लेकिन सूजी धागा कतना कन लगा, दू गड्डी लगथे। दू गड्डी लगे। संगवारी हो, अभी हो गई संझा के बेरा, अउ संझा के बेरा होए हावे, त हमर पारा में आ गे हावे सेवा वाले सेवक भैया मन ह, अउ हमर पारा ले एक झन नोनी ह नौकन्या खाए बर जाही संगवारी हो, तो ओला ना अभी परघा के लेगत हावे, ओकर बाद अभी नौकन्या भोज खवाही। तो चलो संगवारी हो, आप मन ला भी ओतिन के नजारा ला, ओतिन के दृश्य ला देखात हों, अउ आप मन कमेंट करके बताओ कि आप मन के गांव में इसने होथे कि नहीं होए तेला। चलो, तो देखो अभी आगे हवय सेवा, अउ ए घर के नोनी ह जाही, ए दे तेकर सेती ए दे। मस्त अंधियार हो गया। ए दे संगवारी हो, चलो। अई वा गाड़ी में लेगत का? ए नोनी ल धर तो, नोनी ल पकड़ो, नोनी के पकड़ो। मम्मी के पकड़ो, मम्मी के। मम्मा, तहूँ जाबे का वो नौकन्या खाए बर? चलो। तहूँ जाबे का गुनगुन? नौकन्या खाए जाएगी? हाँ, चलो, चल जाएंगे। ठीक है। हो, देखो पूरा माता मन ला, चलो मैं दिखात हूँ, एकर तो अंधियारे च अंधियार दिखत हे। ये एक माता, ये कहाँ है यहाँ? ये दो माता है यहाँ। जय राम। जय राम कानिया। जय माता दी। जय माता दी कानिया। हाँ, जय राम माता। ऐसे हटा, दिखाओ, ऐसे इसको ऐसे करो। हाँ, जय माता दी। ले, जय माता दी का, जय माता दी का नोनी। अउ ये कोन हरे या? दिखा माता, हाँ, अपने चेहरा को दिखाइए। जय माता दी, जय माता दी का। हाँ, ये कोन हरे या? ए, अच्छा, हाँ, जय माता दी नोनी। जय माता दी। जय माता दी बोलो। तो जय माता दी का नोनी, जल्दी जय माता दी का। ले तो, का नाम है? किंजल ना? कुंजल माता। अउ ए कोन हरे? अच्छा, जय माता दी, जय माता दी कान जी। लजाथे गा माता मन हा। ये देखो मस्त संगवारी हो, ये दे पूरा लाइन से ना गाड़ी गाड़ी में जात हे एकदम। इधर देखो, ए देखो मस्त। रुक ना। संगवारी हो, तो फाइनली हमन आ गे हावन माता रानी के दरबार। महू लगाए बर जात हे। अउ आज के कार्यकर्ता दीदी मन इही मन हरे, देख सकत हो, ये दे कार्यकर्ता हमर दुल्हन हो। अउ चलो, अभी माता रानी का भी ये करत हावे। तहूँ जाबे का या? तहूँ जाबे? एहे मने ननोनी मोनिका, साक्षी के दीदी हे। संगवारी हो, देखो, फाइनली अभी आरती करके बैठार डरे हावय माता रानी मन ला, अउ संग मा हनुमान जी महाराज भी बैठे हे। बाबू देख तो, इधर देख, ये देखो, हनुमान जी महाराज बैठे हे, साथ साथ में भैरव बाबा घलो बैठे हे। दे जय जय बाबू, जय जय करो, जय जय। देखो कैसे मस्त बैठे, जय। संगवारी हो, हमन भी आ हन ना गुनगुन, हमन भी आ हन। का देखत हन नोनी? माता। का देखत हन? माता देखत हन ना? हाँ, जय कर दे। चलो जय करो, जय। तहूँ बनबे ना माता? हाँ। चलो, अगले साल तहूँ बनबे। चलो। त संगवारी हो, फाइनली अभी हो गे प्रसाद वितरण। अउ ये देख सकत हो, अभी ना प्रसाद हमन खावत हन। अउ ये जो प्रसाद बने हे ना संगवारी हो, ओकर श्रेय एमन ला जाथे। एमन दिन भर बिचारी मन लगे रिहिस। नया कहाँ बना हो या? मिस you किरण दीदी, मोहनी, पिंकी, तिले बुआ, रत्ना, अउ कोन हे रे? अउ कोन हे रे? अउ रांडा ग्रुप ला। अउ जतना भी ग्रुप हे हमर, मिस you, अब्बड़ मिस you. अउ महूँ ल का नहीं मिस you या, मैं भी नहीं आ रही हूँ। बबली बुआ भी नहीं आ रही। हाँ, वो भी नहीं आ, तबीयत खराब हे। हाँ, त एम आज के ना प्रसाद मन ला एमन बना हे संगवारी हो, देख सकत हो, अउ देखा। मोर प्रसाद लाल लाल हो गे, महूर के सेती मन। तो संगवारी हो, अभी ना हमन सेवा सुनबो। अभी हमन प्रसाद के आनंद लेवत हन। चलो।